कभी आर्श पर कभी फर्श पर, कभी उनके दर कभी दर पदर। दासे शायरान से कड़ा जुड़ी अल्लाह दे किताब द वजना कला खलक द फर्श ना आर्श द रसई, कला कला द आर्श ना फर्श द रसई। लका बिलाल रजी अल्लाह तआला अन्हु नबी अलैहि सलातो वसलाम चिकल मेराज तहीजी द मेराज पशपवाले द जन्नतुन सेल कई दागे चक्कर लगई नु जो वापस राशि बिलाल रजी अल्लाह तआला अन्हु तो हुई उस्ताद अबू कशार मा पार्श बांधे औरेदो दासी कम अमल ले चितकय उस्ताद अबू कशार बर्फ आसमान की खीजी गर्ज परश बाने दखो आवाज ने पार्श बांधे खीजी दास्ता कम अमल ले चिददी अमल ल वजना गर्ज प दुनिया के और दखो दा कशारी असर स्ताप जन्नत के कार रखीगी दासी कम अमल ले बिलाल चितय के और दास अल्लाह के उस्ताद दखो आवाज आप अर्श बांधे खीजी जन्नतुन की बिलाल रजी अल्लाह तआला अन्हु अल्लाह रसूला नूर में हुई सामल निश्ता आम रूटीन मुताबिक थे नूर मुसलमानान चिकम अमल किम दख का अमल को लेकिन यो अमल सेवा यो अमल दा सेवा अमल दादे चिकल ब्याउदस शम औदस पौरन को ब्याउदस न कर ब्याउदस न कर चिकला संग ब्याउदसी राशि वाड़ा बोलो कम लोए बोलो कम घटा ब्याउदसी राशि पौरन औदस कोम ब्याउदस न कर दे दवाजना अल्लाह की रीश च जमा दखो कशा पार्श बांधे तासु त महसूस कर दवाजना द कुरान दवाजना बिलाल रजी अल्लाह तआला अन्हु दा गुलाम सहाबी दे ईमान रावड़ा है आओ आका व मौला चे ना मुशरिक काफिर दे दुमरा जुल्मुना पे कई दे दा पारा चे दे खपल खबर न वावड़ी चे दा खबरा पातिशी खबरा सवा अल्लाहु अहद खबरा यवा अल्लाहु अहद तदे न वावड़ा बिलाल रजी अल्लाह तआला अन्हु अगोई ना किस्म किस्म जुल्मुना की दारबों के पगर मुशको वाले समलवले कीगी और बिया घर में शक सके अगपा सरवट को वाले समलवले कीगी और पसीना वाले वाला गट दी गरगे चिदी अल्लाह की राड़ा की ना जिका सड़ी चे यो आजाब के यो सजा के वराख्ता शो दे पके ख्वाजी राख्वाजी नो दा सजा वत नरमी लका वस्तास चकन शागिर्द लखत वर्की पमला बाने नो दा शागिर्द वत लास दिसी की शात की नोर दाने च लास खुगी की ना लास खुगी की कुछ दे जान वड़ा के रावड़ा के नो दे सजा की कमीरा दास बिलाल रजी अल्लाह तआला अन्हु दे द पार पे गट गदी च दे वनड़ की او आग सरवट के चकल खत्म शी और पके खत्म शी दागे तब खत्म शी बिया नूर सरवट के वतवाची पागे बाने समले द पास पे गट की और यो ड्यूटी पागे बाने उदरे च दे पे के वजीरा वजीरा दागद वजूद वाज ग चकल विनी शी आग वाज के आग उबो आग खला आग कतलाड़ शो सरवट का मड़ा की आग खत्म की दा अगेन पस दा मौला दा आका नूर सरवट की कीदी ब्यावल दा पिदी समले चे कपड़े वसर निष्ठा बगैर दा कपड़ों ना ब्यावर ल पसीना कट कीदी चे सजा मिला सदा वाजिना अल्लाहु अहद चल्लाई क्यों दे गोरे शरीक बल निष्ठा किताब बानी ईमान रावड़े रसूलुल्लाह बानी ईमान रावड़े दे दा वाजिना नूर सवाजा निष्ठा माल न गोख्तो जायदाद न गोख्तो
خپل آقا مولا ته کنزل نه کول، بده وینا یې نه کوله، هیڅ څه یې نه کول، صرف یو خبره وه چې الله احد. دې د وجې نه ورسره دا معامله کېده. خو ایمان خو ایمان و که نه، یو خو زمونږ د ایمانونه نو هغه داسې ایمان راوړی و چې بیا د خپلې خبرې نه نه اوړې. بیا اوږده واقعه ده د بلال رضی الله تعالی عنه چې هغه بیا ابوبکر صدیق واخیستو، بیا یې آزاد کو. آزان به وي، خو چې کله د عمر رضی الله تعالی عنه دور راغی او ښکاره اعلان کو او ښکاره عبادت شروع کو بیت الله کې، نو عمر رضی الله تعالی عنه وی اوس په ښکاره اذان وایي، اوس په چا نه پټ پناه نه کوئ. عمر مسلمان شوی، د هغې واقعه به انشاءالله بیا جمعه کې وایو چې څنګه مسلمان شوی. نو نبی علیه السلام بلال رضی الله تعالی عنه ته وی بره د کعبې سر ته وخیژه او اذان وکړه، اذان وکړه او دا ووایه چې الله اکبر الله اکبر، الله لوی دی، الله لوی دی، الله یې کیو دی. چې اذان یې وکړو واپس راکوز شو، نبی علیه السلام ورته وی ډېر خوند یې وکړو، وی د الله رسوله ډېر خوند یې وکړو، خو هغسې خوند یې ونه کړو چې ما به د سروټ په د پاسه وي چې الله احد الله اکبر، هغسې خوند یې ونه کړو. سخته کې چې مسله بیان شي، په مسله کې سخت راشي، په مسله کې مخې ته رکاوټ راشي، په مسله کې مخې ته خلک راشي، په مسله کې مخې ته دیوال راشي، په مسله کې مخې ته تکالیف راشي، دا مسله بیا ډېر خوند کوي، دا مسله بیا ډېر خوند کوي. خو چې تکالیف نه دي راغلي، په اسانه باندې دین را رسېدلی، په اسانه باندې تا ته میلاو شوی دی، د دغې هېڅ حیثیت نه، د دغې هیڅ حیثیت نه. چې کله تکلیف راشي، د تکلیف نه وروسته چې دا کم دین بیانېږي هم دغې ته دین ویلی کېږي. دا مخې ته خو تا هسې هم پکې خوشحاله وي، هسې دې هم په خپله رضا کو، دا زړه مرضي دي وه. لیکن د بلال په شانتې جوړ شه چې په سروټکو باندې څملې، په سینه باندې درله ګډ کېږي او بیا هم ته د اواز کوې چې الله احد، الله یې کیو دی، ګورئ بل معبود برحق نشته. پای وخت کې دا مسله سخته وه، اوس خو هر څوک وایي الله یو دی. د څه د وجې نه چې دی نو هغوی ایمان راوړو او په مسله باندې مضبوط، د کتاب الله د وجې، د قرآن کریم د وجې. لکه قرآن چې چا راغستی دی نو هغه څه شوی دی، الله به اوچت کړی دی، یرفع الله الذین آمنوا منکم والذین اوتوا العلم درجات. الله په دې سره خلق څه کوي، اوچتوي مسلمانان، هغه اوچتوي او هغوی له مرتبه ورکوي.